हेलो संगियारो, एकासे रअदर? ई संकट ही समय नू निमन जमोरिन एन अपन ई चैनल नू स्वागत नन्दन। जमोर कोड़ेम रअके, दौ से रअके, और जे हूँ एंग्है चैनल नू पुना भाई बहिन बगर बरचकर रअनर, अबड़ारिन एन स्वागत नन्दन। और जे पुना बरचकादर अबड़ार कम से कम एंग्है चैनलन हने सब्सक्राइब ननके चिके, हाँ, और लाइक हूँ ननके चिके, और ये एन्दरा बअनर का शेयर हूँ ननके चिके, है मला। तो जिया कोड़े मा रहचका ही चलते वीडियो गो इन्ना मा कमचकादन, लेकिन 2-3 रोज आगे ओन्टे वीडियो कमचकचकन, है मला। और खूब आवाज हूँ मोटा मोटा रई, लेकिन अन्नु हूँ कटिस एरके कि एकासे लक्कली, और ओन्टे वीडियो आगे ता रहचा, अदिन सज्जकादन, एन्देरगे कि दौ जिया कोड़े रहचका बारी एन तुरंत कमओन की सजओन पहेंस, लेकिन जिया कोड़े मा रहचा, आगे ती आगे ता वीडियो एदादन। नीम एरके और तेंगके कि एकासे लग्गिया, है मला। है मला। और एन इन्ना, एन भैर ब्लॉग शुरू ननादन, एन्देरगे कि एंग्है साहेबस जे रअदस आस ए शिफ्ट ड्यूटी केरकादस, तो एंगा लग्गिया कि ब्लॉग शुरू नन्ना चिअना चाही, है का मला। आसी ड्यूटी 2 बजे ऑफ मनो, बरते बरते 2:30-3 मनी कई। तो आ गूटी गा मारओन, आंगेस ते एंगा शुरू नन्ना पड़ारा। तो जमोर एथरा लिका मला निमा गे, है मला। बअनर की सनराइज एरा केरकाचकम, सनसेट एरा केरकाचकम, है मला। तो एकदम अचानक से इन्ना एंगा ख्याल बरचा, चोचकन ख़ने। ठीकेम बीड़ी अरगालिया। ख़ने एंगा लग्गिया कि कटिस एददन कि क्वार्टर मझी ती एकासे सनराइज मनाली, बीड़ीद अरगाली। अक्कुन गोट्टा मंजा केरा, है मना, अरगते अरगते एरा। हाँ। तो बस मंजा केरा। और उन एरा ओड़ा गुट्ठी। एन कहियो मा सचकचकन कि एन्ने एथरा आली संगियारो। हाँ। ओन्टा दुई ठो के पूंप गुट्ठी हेंगे होराली एरा। है मला। एकासे कनी निम्है गने एम करार नंजकादम कि एत्तर सांझ गूटी एम्है वीडियो बरओ दिम। कुछ न कुछ गा कमना रहचा। तो एन सोचकन कि छोटे बड़ा कटिस इदिन हूँ एददन चिदन। एन ई सनराइजन निमन एदओन। कभी सोचा मा सोचकसकन। लेकिन अचानक ती ख्याल बरचा और एंगा लग्गिया कि निमन एदना चाहिए। ईद एंग्है बटगे हिके, और हो जे एथरा आली हो तो पीस लिली बअनर हुदिन, और ओन्टे गा छोटे वाला पिटुनिया हिके, अक्कुन लगाबाचकादन और हुदिन एन्दरा गा बअनर पता मला। ईद ओन्टे हैंगिंग बास्केट नू रई, है मला। और अप्रैल महीना मंजा केरा, अन्नु हूँ गुलदौदी एंग्है ख़ोरम लग्गी, एथरआ ली हन। और ईद सूरजमुखी हिके। ओंघोन का बाचकचकम के एम इत्तु ती आगे ता वीडियो नू एरके तो पता चलरओ, बाजार केरकचकम, अजम दव मनाली, अक्कुन पूँप एकासे मनो, अदिन हूँ ईद। ईद गा स्पाइडर प्लांट, है मला, गुलदौदी अक्कुन ख़ोरम लग्गी और ईद गर्मी उल्ला ता पिटुनिया हिके। पंडरू रई, अजम सुकून भरा लग्गी। ईद मनी प्लांट, ओन्टे शो प्लांट रई इसन, और सदाबहार हाइब्रिड वाला, बिनका बअनर एकदन का। और गुलाब पूँप ही इबड़ा हिके, अक्कुन कली मनम लगी, इजगो हूँ एथरआ ली भितरे भितरे नू ख़ेसो ख़ेसो अतख़ा, आद गुलाब पूँप ही हिके, ईद बिनका हिके, हाइब्रिड वाला, ई डंडा भिजरी लगाबाचकचकम मला, अदी ही हिके। इसन दुई ठो और एथरआ ली, इदिन हूँ ओन्द्रकचकम, अक्कुन एकासे ख़ोरो, ख़ोरो आ बारी एदओम, बेली पूँप ख़ोरकी रई। इसन गुलाब नू हूँ कली बरचकी रई, ख़ोरो आ बारी और एदओन। इदा ईद एन्दरा बअनर 10 बजवा, ओन्टे भइर अक्कुन ख़ोरकी रई। इसन मूखा अड़ख़ा, बेंग साग और रामदेव बाबस एन्दरा बअदस ब्राह्मी, है मला, तो आद हूँ लक्की रई, आद गा हन्नी हिके, बरबीना। ईद एथरआ ली गुलाब ही कली, है मला। ईद पिटुनिया, और ईदिन एरा एकासे ख़ोरकी रई, हाँ, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, छः ठो। ईद पिंक कलर हिके और ईद सिंदूरी रेड लाल रंग बअनर आद हिके। एकदम ढेर बग्गे ख़ोरकी रई ईद। एरा किय्या गुट्ठी। अजम दव लग्गा ली। दुई ठो मंजा और ईद तीसरा उड़हुल। ओन्टे भइर रई, अबड़ा गा हन्नी मंजा केरा। और ईद जे एथरआ ली ईद चाइना उड़हुल दिम हिके एकेंदस, चाइना उड़हुल का एन्दरा बअनर इदिन। एथरआ ली मला कली। और एंग्है एड़पा नू ओन्टे उड़हुल ख़ोरिया। एथरआ ली ओन्टे भइर रई। और ओन्टा कली रई। हाँ, इदिन एरा गे साल भइर मंजा केरा है, अनंग लग्गी, हाँ, पिछना लॉकडाउन नू ओन्द्रकचकन, किदकचकन। और अबरिक पूँप बरचा केरा। हाँ। ओन्टे बड़ा मन रई। ई बोनसाई वाला रहचा, लेकिन खराब मंजा केरा। एंग साइस स्कूल नू रहचा तो अदी बिदौती नू अजम दव एथरआ लिया तो एंग साइस नेचा की ओन्द्रकिचा। लेकिन बलना ही कारण ती कटिस अदी ही लुक्स चेरियात खराब मंजा केरा। ईद गा अक्कुन ओन्टे भइर रई। और ईद हिके ओन्टे, एन्दरा बअनर बलदल, बलुन तेंगा, एन्दरा हिके। मजाक लगी बोले चिको। खड़ी हो। यहाँ पे खड़ी हो ना, यहाँ पे खड़ी हो, बोलो। चलो। बोलो। चलो। जल्दी, जल्दी, जल्दी। ठंडी, ठंडी। Rain, rain, go away. फिर ये वाला, Johnny, Johnny. Johnny, Johnny, yes, Papa, eating sugar, no, Papa. ठीक से खड़ी। Telling lie, no, Papa. Open your mouth. Open mouth. Your mouth. Up. हाँ। हा, हा, हा। तुम कैसे भूल रही हो बेटा? हो रही है, इसलिए भूल रही हो ना। शुरू। पानी बरसा छम छम। हाँ। शुरू करो। पानी बरसा छम छम छम, छाता लेकर निकले हम, पैर फिसल गया, गिर गए हम, ऊपर बस्ता नीचे हम। हरी थी, हरी थी। हरी थी मन भरी थी, लाल मोती झरी थी, मामा जी के बाग में दुसाला ओढ़े खड़ी थी, मीन्स मकई। पूरा, पूरा कंप्लीट, मीन्स मकई। अब करिए। और ई अड्डा तिकिम एन इन्ना वीडियो शुरू नंजकन कि अक्कुन इस्तेकिम वीडियो अंत ननादन। एंगा सबस गा बरचस, लेकिन मंडी अमख़ी ओन्डस मुक्खस की ख़ंदरा चइल केरस। तो एरके एंगा वीडियोन अन्नु ओन्टे मइय्याँ ही कटिस एक्टिविटी सज्जकादन, है मला। तो आद एकासे लग्गिया, आ मइय्याँ छोटे रहचा ख़ने ता हिके, और अक्कुन ता हूँ अदी एक्टिविटी अजम रई। तो एन सजआ निमन एदआ गे कोशिश ननोन। एंगा हेद्दे बरचकी चा, तो एन सोचकन कि निमन एदना चिअना चाहिए, है मला। तो और भेंट मनोत बरना सप्ताह, तो गोट्टा सप्ताह गे निमन दव उल्ला बअदन और बरना सप्ताह फिर भेंट मनोत। अगर एन कमआ ओंगोन होले मझी नू ओन्टा के और कमओन, एन्देरगे कि अक्कुन गा छुट्टी नू कुम रअदम, बंद रई, तो यदि कमचकन तो वीडियो अपलोड एन ननोन। ठीक अन्ती, चमोरिन, बाय बाय।